हेलो भाई नमस्कार जय जगन्नाथ सांग मान तो आपण मान को स्वागत जनाऊँ आम नुआ वीडियो को। तो आशा करें आपण मैंने भल थे तो मुझे भल अच्छी जदि आम वीडियोटी आपण मान को भल लगी तो प्लीज वीडियो को लाइक करेंगे शेयर करेंगे और सब्सक्राइब करेंगे। तो चलो स्टार्ट करवा आज तुम आसन आगे चुली जलुनी लगे तो तुम हाथ बजले चुली जल कम कर पवन हो जमा जलू ना कि कर तुम हाथ बाजला चुली कथर जलिला देखल पत्र जाली रोसे गल तो ये खाली लिभ जल जल लिभ एमती हम मार ना तो मत के कष्ट दौर आखिरे मोर लुह गड़ी जाऊँ पत्र जाली रोसे देख भल लगे सिपी हूँ केमती भल लगे भल तो देखो तो आसीगला बेल पुणा देखो भल लगे देखो तो दही आसीगला तुम पीब बाबू दही पीबू दही हाँ दही दही पीबू दही टिके लुण टे पकईदे कौन पकईदे केम लगे मत टे दौना तेल भाजी दवा तेल राउंड टिके भल लगे तेल जहाँ बैगन पकईद बैगन जब हो तो काट दिया लाल कर सारा पर शुक्ला लंका पकईद भूषण पत्र आनी धोईक रखी पकईद भूषण पत्र दही देखो पत्र पूरा भाजी दही देदेगा स्वाद से लुण टे देदेगा देखो तो दही केते भल भाव फुटी जाइए तो से आम बैगन भजा था बैगन को पकईदा देखो पूरा प्रस्तुत हो गया बैगन देखो सुंदर देखा कौन से किलो कौन भाई कौन से हाँ कौन भाई कौन से बा केते बाटी आले गेल तू हां देखिल कौन मिल देखिल देखो न केमती से हो से कि नहीं जाऊ ना कौन तोर हाँ ते बदमाश बेकार से किणी आनु हाँ
ଦେଖନ୍ତୁ ସେପଟେ ଘର ଆସି ଏପଟେ ଘରେ କ'ଣ କ'ଣ ସେ ମିଳୁଛି ଦେଖିଲେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତ ଖାଇଦେଲେ ଆଉ ରଖିବାର ନାହିଁ ଆଉ ଟାଇମ୍ ଲାଗୁନି। ଦେଖନ୍ତୁ ସେ କେତେ ଖେଳ ଖେଳୁଛି କି କୁଆଡ଼େ କ'ଣ ଫୋପାଡ଼ି ଫୁପୁଡ଼ି ନା କ'ଣ କରୁଛି ମାନେ କେତେ ଜିନିଷ। ଦେଖନ୍ତୁ ବାରିପଟେ କେତେ ସୁନ୍ଦର ପବନ ଦଉଛି ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ପବନ ଦଉଛି। ଦେଖନ୍ତୁ ସେଠି ଆମର ଛେଳି ବନ୍ଧା ହେଇ ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ବାରିପଟେ କେତେ ସୁନ୍ଦର ପବନ ହେଇଛି କେତେ ଆମ୍ବ ବି ହେଇଛି ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଆମ୍ବ ହେଇଛି ଦେଖନ୍ତୁ ଆମ ବାରିରେ କେତେ ଲେମ୍ବୁ ଦେଖନ୍ତୁ ଛୋଟ ଛୋଟ ଲେମ୍ବୁ ହେଇଛି ଦେଖନ୍ତୁ ଛୋଟ ଛୋଟ ହେଇଛି ଦେଖନ୍ତୁ ହେଇଛି ଆମ ଲେମ୍ବୁ ଗଛ ଦେଖନ୍ତୁ ଫୁଲ ଗଛ ଆଉ ସେପଟେ ଆମର ଭଣ୍ଡା ବି ହେଇଛି ଗଛ ଭଣ୍ଡା ଦେଖନ୍ତୁ କେତେ ଭଣ୍ଡା ହେଇଛି ଭଣ୍ଡା ଆମେ ତ କେହି ଖାଉନୁ ଆଉ ତମର ସେଇ ତ ଏବେ ଖାଉଛନ୍ତି ବାପକୁ ଖାଉଛନ୍ତି ଚାଲ ଦେଖିବା। ବାବୁ ଏଇ ଖାଉନୁ ବସିକି ବାପା ସାଙ୍ଗରେ କ'ଣ ତମେ ଖାଉଛ? ଦହି ବାଇଗଣ କେମିତି ଲାଗୁଛି? ହଁ କ'ଣ ପ୍ରଶଂସା କରିବାକୁ କଷ୍ଟ ଲାଗୁଛି ନା କ'ଣ? କେମିତି ଲାଗୁଛି ଦହି ବାଇଗଣ କହୁନ କେମିତି ଲାଗୁଛି ନା କହିବନି କେମିତି ଲାଗୁଛି? ବାବୁ ଖାଉନୁ ଭାତ ଛେଳିକୁ ତୋର ଆଣି ଦେଇଥିଲ ଖରା ହଉଛି ଖରା ପ୍ରବଳ ଖରା